tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Puttakamu labhe puttang khanakamu labhe dhanang atthikaye kayayaye divanang piyatang suttawa. Itipiso bhagava yamarachano thawessuvanno maranang sukhang arahang sukhato namo buddhaya. Jaya sanakata buddha chetva marang sawahanang jatu sajja saphang rasang ye bivingsu narasapha. Tanhangaradayo buddha atthavi sati nayaka. Sabhe pattita maihang matthakete munissara. Sise pattito maihang buddha pammodilojane. Sangho pattito maihang ure sappha gunakaro. Hataye me anuruddho sariputto jatakkine gondhanyo pitti bhakasmin mokkhalano javamake. Dakkinen savane maihang asung anantarahulo. Kasapocha mahanamo bhasung vamasottake. Kesante pitti bhakasmin suryo vapabhankaro. Nisinno sirisampanno sopito mune pungaho. Kumara kassapo dhiro mahasi chittavadhako. Somaihang vatane niccang pattitasi gunakaro. Punno Angulimāroja upalinandasi vali. Thirao panchaime chata nalate tilaka mamo. Sisasiti mahathira vichita jinasavaka. Ete siti mahathira chitavanto jinorasa. Cholanta silate chenam kamanke susantita. Rotonang burato asitakkine meta suttakang kapchakkang pacchato asiva me Angulimalakang. Gandhamora parittanjata yasuttakang. Akase chakhanang asisesapakana santita. Jinanana varasangyutta sattapakalalangkota. Vatapitta tasanchata bhahiracchen yattu pattava. Osesa vilangyang yantu ananta chinatte chesa. Vasato me sakijjena satha sambuddha panchare. China panchara macchandhi viharantang mahitale. Satha palintumang sabbhete mahapurisa sapha. Iceva manto sukhutto surakho. Chinanubhavena chitupattavo. Kammanubhavena chitari sankho. Sankhanubhavena chitantarayo. Satthammanubhava palito charami china pancharite. Jaya sanakata buddha cetva marang sawahanang
चतुसज्जा सफं रसं ये पिविंसु नरासफा तन्हंकराधयो बुद्धात्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघो पत्थितो मह्यं मुरे सप्फगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अंगुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्च इमे चाता नलातितिलका ममो सिसासीति महाधिरा विचितार्जुनः सावका एते सीति महाधिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं खप्चखं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकं गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसि सशापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्भिविहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा ये च वह्मन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितारिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि चिनः पञ्चरिते जयसनगता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सफं रसं ये पिविंसु नरासफा तन्हंकराधयो बुद्धात्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मत्थके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने संघो पत्थितो मह्यं मुरे सप्फगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो पितृभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पितृभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो
निसिन्नो सिरिसम्पन्नो सोऽपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमैहं वदने नित्यं पत्तितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चातानलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचितार्जुनः सावका एते सीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्तासीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खप्चक्खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकं गन्धमोरपरित्तं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीत् सशापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्घ्यं यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिच्चेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धा अथविंशति नायका सभे पत्थिता मह्यं मद्धकेते मुनिस्सरा शीर्षे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोतिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सभ्यगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्योऽपित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्दराहुलो कशपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्थिभागस्मिन् सूर्योऽवभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो सोऽपितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमैहं वदने नित्यं पत्तितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसि वलि थिराव पञ्चैमे चातानलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचितार्जुनः सावका एते सीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्तासीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसिथक्खिने मेतसुत्तकं खप्चक्खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकं
गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीससापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्भिविहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सपा हिजवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि चिनः पञ्चरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं ये विविंशु नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धात्थवि सती नायका सभे पत्थिता मह्यं मद्धके ते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोधिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं मुरे सभ्यगुणाकरो हतये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्यो विद्धिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते विद्धिभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे जाता नलातितिलका ममो सिसासीति महाधिरा विजिता जिनस्सावका एते सीति महाधिरा चितवन्तो जिनोरसा ज्वलन्ता शीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसिदग्गिने मेतसुत्तकं खं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसीससापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्भिविहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सपा
Ijewa manto sukutto surakho Chinanuphavena chitupattavo Kammanuphavena chitari sankho Sankhanuphavena chitantarayo Satthammanupava palito charami chinapancharite Jaya sanakata buddha cetva marang sawahanang Jatu sajja saphang rasang ye bivingsu narasapha Tanhangaradayo buddha atthavi sati nayaka Sabhe pattita maihang matthakete munissara Sise pattito maihang buddha pammodilo jane Sangho pattito maihang ure sappha gunakaro Hataye me anuruddho sariputto jatakkine Gundanyo pitti pakasming mukkhallano jawamake Dakkinen sawane maihang asung anantarahulo Kasapocha mahanamo pasung wamasottake Kesante pitti pakasming suryo apaphangkaro Nisinno sirisampanno sopito mune pungaho Kumara kassapo tero mahasi chittavatako Somaihang vatane niccang pattitasi gunakaro Punno Angulimaro upalinandasi vali Therao panchaime chata nalate tilaka mamo Sesa siti mahathera vichita junasavaka Ete siti mahathera chitavanto jinorasa Cholanta silate chenam kamanke susantita Rotonang burato asitakkine meta suttakang kapchakkang pacchato asivame Angulimalakang Gandhamora parittan jatanati yasuttakang Akase chakanang ase sesapakana santita Jinanana varasang yutta sattapakalalangkota Vatapitta tasanchata pahinacchen yattupattava Osesa vilangyang yantu ananta chinatte chesa Vasato me sakitjena satha sambuddha panchare China panchara macchambhi viharantang mahitale Satha palentumang sappete mahapurisa sapa Ijewa manto sukutto surakho Chinanuphavena chitupattavo Kammanuphavena chitari sankho Sankhanuphavena chitantarayo Satthammanupava palito charami chinapancharite Jaya sanakata buddha cetva marang sawahanang Jatu sajja saphang rasang ye bivingsu narasapha Tanhangaradayo buddha atthavi sati nayaka Sabhe pattita maihang matthakete munissara Sise pattito maihang buddha pammodilo jane Sangho pattito maihang ure
उरे सप्फकुना करो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे कोन्धन्यो पित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्थिभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे चातानलातितिलका ममो सिसासीति महाथिरा विचितार्जुनः सावका एतेसीति महाथिरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्तासीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसि दक्षिणे मेतसुत्तकं खप्चखं पच्यतो आसि वामे अङ्गुलिमालकं गन्धमोरपरितं च अतानाति यस्सुत्तकम् आकाशे च घनं आसि सशापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्घ्यं यन्तु अनन्तजिनत्तेजसा वसतो मे सकिज्जेन सथा सम्बुद्धपञ्जरे जिनापञ्जरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुरुषा सभा हिजवह्मन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्जरिते जय सनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं ये विविंशु नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धात्थविसति नायका सभे पत्थिता मह्यं मद्धकेते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोधिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सप्फकुनाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे कोन्धन्यो पित्थिभागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्धराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पित्थिभागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासी चित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्चैमे चातानलातितिलका ममो
सिसासीति महाधरा विजितार्जुनः सावका एते सीति महाधरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्तासीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसितक्खिने मेतसुत्तकं खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च खनं आसीत् शापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिच्चेन सथा सम्बुद्धपञ्चरे जिनापञ्चरमच्छन्धि विहरन्तं महीतले सथा पलिन्तुमं सभ्येते महापुरिसा सभा हिचवमन्तो सुखुत्तो सुरक्षो जिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्घो सङ्घानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि जिनः पञ्चरिते जयसनकता बुद्धा चेत्त्वामरं सवाहनं चतुसज्जा सभं रसं येऽपि विंशो नरासभा तन्हङ्कराधयो बुद्धात्थविसति नायका सभे पत्थिता मह्यं मत्थकेते मुनिस्सरा सीसे पत्थितो मह्यं बुद्धपम्मोधिलोचने सङ्घो पत्थितो मह्यं उरे सभ्यगुणाकरो अथ ये मे अनुरुद्धो सारिपुत्तो च दक्षिणे गोन्धन्योऽपिद्धि भागस्मिन् मोक्खलानो च वामके दक्षिणे सवने मह्यं आसुङानन्दराहुलो कसपो च महानामो भासुं वामसोत्तके केसन्ते पिद्धि भागस्मिन् सूर्यो वपभङ्गारो निसिन्नो सिरिसम्पन्नो शोभितो मुने पुङ्गहो कुमारकस्सपोधिरो महासीचित्तवादको सोमह्यं वदने नित्यं पतितासि गुणाकरो पुन्नो अङ्गुलिमारो च उपालिनन्दसीवलि थिराव पञ्च इमे जाता नलातितिलकाममो सिसासीति महाधरा विजितार्जुनः सावका एते सीति महाधरा चितवन्तो जिनो रसा ज्वलन्तासीलते जनां कमङ्केषु सन्थिता ऋतुनं पुरतो आसितक्खिने मेतसुत्तकं खं पच्चतो आसि वामे अङ्गुलिमालकम् गन्धमोरपरितं जातानाति यस्सुत्तकम् आकाशे च खनं आसीत् शापाकानसन्थिता जिननानावरसंयुक्ता सत्तपकालालङ्कृता वतपित्ताथ सञ्जाता बहिरच्चिन्त्यत्तु पत्तवा अशेषा विलङ्यन्तु अनन्तचिनत्तेजसा वसतो मे सकिच्चेन सथा सम्बुद्धपञ्चरे
चिनापञ्चरमच्छन्धि विहरन्तं महीतले सदा पलिन्तुमं सभ्येते महापुलिसा सपा हिचवमन्तो सुखुत्तो सुरक्षो चिनानुभावेन चितुपद्धवो खम्मानुभावेन चितरिसङ्खो सङ्खानुभावेन चितन्तरायो सद्धम्मानुभवः पालितो चरामि चिनः पञ्चरिते